दव पैरी होरमा संगी बगरिन जोहार। तो चाड़े चाड़े लाइव बरा संगी बगरो। नम्है इन्ना ता मेन्ता रओ जे 20 गो मेन्ता रई संगी बगरो। नम्है इन्ना ता 20 गो मेन्ता रई जे कि टीप रई, लॉटरी टीप ती रई, है मला, 20 गो मेन्ता रई। ईद नम्है लॉटरी टीप ती रई। तो लॉटरी टीप ने टूड़का रअदस, तो इदिन टूड़का रअदस बिमल टोप्पोस, है मला, इदिन ने टूड़के रई, तो इदिन टूड़का रअदस बिमल टोप्पोस। तो इदिन नमा गे ये मेद्दो नू ओक्ताना गही चाड़ रई, है मला, ने टूड़के रई, तो बिमल टोप्पोस टूड़का रअदस। लॉटरी टीप ने टूड़के रई, तो बिमल टोप्पोस टूड़का रअदस। तो इदिन मेद्दो नू ओक्ताना लेहोना रई। और नाम इन्ना लॉटरी टीप ती, लॉटरी टीप ती 20 गो मेन्ता ननोत, है मला, लॉटरी टीप ती 20 गो मेन्ता ननोत। ई लॉटरी टीप ने टूड़की रई, तो इदिन टूड़का रअदस लिटिल अंशु, दव पैरी, इदिन टूड़का रअदस बिमल टोप्पोस। तो इदिन भी मेद्दो नू ओक्ताना गही चाड़ रई। ने टूड़की तो बिमल टोप्पोस टूड़का रअदस लॉटरी टीप। चाड़े चाड़े लाइव बरा संगी बगरो। लॉटरी टीप ती नाम इन्ना 20 गो मेन्ता एरोत, और नाम केरमे केरमे इन्ना ती टीप ती मेन्ता एरना स्टार्ट नंजका चिकादत संगी बगरो, जे कि नाम हुरमी टीपन मुंजना गही चिहुट ननोत, जे JSSC CGL नू जे इम्पोर्टेंट रई, अबड़ा हुरमी टीपन नाम एरा की मुंजना गही चिहुट ननोत। अरमोन कुजूर दव पैरी। तिग्गा लोग दव पैरी। अनिमा टोप्पो, गुड मॉर्निंग। चाड़े चाड़े लाइव बरा संगी बगरो। नाम इन्ना ती टीप ओरे नना हेलरकदत, तो हुरमी टीप ती 20 गो 25 गो मेन्ता तंगआ ती कमआ की ओन्दरना गही चिहुट ननोन, अरा मेन्तन तेंगते तेंगते ख़ेरिन पूरा दव कुना तेंगोन चिओ संगी बगरो। एन्नेम कत्था करेम, जे कि निमा गे दव कुना बुझुरओर कालोर, और निमा गे आ ख़ेरी ती एन्दरा भी दिक्कत मल मनो, है मला। सुषमा टोप्पो दव पैरी। तो गुचा नाम इन्ना ता मेन्ता ओरे नन्दत। तो आ मेन्तन ओरे नन्ना ती पहले 20 गो मेन्ता रई, अदिन ओरे नन्ना तो ओरे नू अधिक पैत नू तेंगता चितन संगी बगरो। तो इन्ना ता नम्है टीप रई, ई टीप रई मुकेश उराँव दव पैरी, टीप रई नम्है लॉटरी, है मला, इन्ना ता टीप रई नम्है लॉटरी, लॉटरी, इदिन ने टूड़की रई, तो इदिन टूड़का रअदस बिमल टोप्पोस। इदिन ने टूड़की, तो इदिन टूड़कादस बिमल टोप्पोस, बिमल साहेबस टूड़कादस, है मला। और इया रअदस संगी बगरो, ओन्टा रअदस, खुयू पचगिस रअदस इया, खुयू पचगिस, और ओन्टा रअदस कलुवस, कलुवस, और डॉक्टरस रअदस ओन्टा, ओन्टा पंचायत मेंबरस रअदस, और तंग्है ख़ई और ख़द्दगर रअनर, जे इबड़र गही बीच नू मनी। ई खुयू पचगिस कादस, बजार कादस, सौदा ओन्द्रआ गे, तीखिल ओन्द्रआ गे कादस, जगराउं राउं दव पैरी कादस, होले असन तीखिल खेंदस, तो तंग्है ख़ई बाचकी रातरी कि पैसा एंगरो मला, पैसा एंगरो यानी पैसा बचरो, होले एन्देर ननके चोप्पो इंजो लेले बरके। तो हने ईस कादस फिर हनी तीखिल खेंदस और उसके बाद पैसा एंगरी कली होले फिर काला हेरदस बजार तरा, हाट तरा काला हेरदस के हनी चोप्पो हनी खेंदोन बअर की। फिर आस सोचदस कि पुठिया यानी झील मछली खेंदोन होले आस घोखदस कि अगर एन इदिन 250 खेंदोन मला ते इदिक पोट्टा गुट्ठी ओथरअर की एंग्है गुसन 250 ग्राम खेंदोन होले 200 ग्राम खाली बचरो। एन्ने घोखदस। देखी फिर सोचदस कि सेकर से अच्छा तो मानिम दव मनो का एन चोप्पो खिंजो दिम खेंदोन लेहोन। चोप्पो खिंजो दिम खेंदोन लेहोन, होले एंगा एन्दरा मनो कालो, दव मनो कालो, काहे कि अबड़न खेंदोन होले हनी पोट्टा गुट्ठी इंजोन खेंदोन होले पोट्टा गुट्ठी लेबदना मनो, लेकिन चोप्पो इंजो खेंदोन होले एन्दरा एंगा फायदा मनो कि चोप्पो इंजो एन्दरा मनी हुरमी नू मोख़नर चोप्पो इंजो। चोप्पो इंजो नेका हूँ लेबदाना मल मनी अदी ही हुरमी नू मोख़नर। हने ईस घोखचस कि चोप्पो इंजो खेंदोन। लेकिन एन्देर मनी कतरा हाट तरा कालम लगियस, हने काते काते आस गही ओन्टा कलुवस गने, पद्दा ता कलुवस गने मुंजरा मनी काली, भेंट मनी काली, होले आ कलुवस बअदस कि एन्देर कादय दा होय, बजार मंजा केरा, एन्ने बअर की झोलन एरदस होले एरदस खाली तीखिल, फिर इसिन एरदस खुयुसिन कि ईस कालालदस हने इंजो बजार तरा होले बअदस कि इंजो गुट्ठी एन्दा कादय का, होले ईस तेंगदस कि निंग नासगो दिम गा बाचकी रहचा का ढिबा गुट्ठी बचओ होले चोप्पो लेके बरके हने कादन। हने कलुवा पचगिस बअदस, कलुवा पचगिस बअदस, नीलमणि दव पैरी, आस बअदस कि तब मानिम दा होय, नीन एन्देर ननके का एंग्है गुइया बचरकी रई, हाय दचकी रई, हाय दचका रअदन, अस्ते कुनम ले होके नीन से चोप्पो गुट्ठी एन्दरा हेंदे, एंग्है गुइयम रई, एंग्है गुइते ले होके। होले खुयू पचगिस घोखदस कि ईस गा ठीकेम बअदस एन्ने बअर की घोखदस, और फिर एन्देर मनर इबड़र एड़ो झनर चइल कानर, हनी ढोब्बो बजार, ढोब्बो बजार तरा, अतरा बांडा गुट्ठी, हनी हड़िया गुट्ठी, झरा गुट्ठी बिसरी असन कानर, देखी असन कानर, देखी एन्देर असन कानर, देखी आस हनी कलुवस दिम, कलुवस दिम एन्देर नन्दस झरा भरतादस, देखी इबड़र एन्देर नन्नर दू दू गिलास झरा ओन्नर ले ओन्नर। कलुवस दिम ओन्तादस, नेकन ओन्तादस, तो खुयू पचगिसिन। खुयू पचगिस ओन्टा बीमार बेसे हार्ट पेशेंट रहचस, है मला। आसिन ओन्तादस, झरा ओन्तादस दो गिलास, उसके बाद दुई झनर उंखनर कनर, उसके बाद अस्ते कुना तम्है एड़पा बरनर आतरे 6 कोस, जे कि एकते बरनर झरा ओन्डकर तनर तबड़र गे एन्दरा हूँ पता मल चलरई, अबड़र आराम से मस्ती नू एकते चिल बरनर 6 कोस ती। इसन एड़पा बरदस, अर खुयू पचगिस गे तंग्है खई गही, तंग्है खई गही एल्चना रात रई दिम। प्रमोद उराँव, गुड मॉर्निंग। तंग्है पचगिस गही एल्चना रात रई दिम। आस हनी पच्चो, हनी पच्चो गही खई गही आस एल्चते रहतादस कि एंग्है खई मेनो का एन्देर मंजा पैसा होले नेकस तेंगोन एन्ने बाते एल्चते बरतेम रहतादस। नीलिमा टोप्पो, गुड मॉर्निंग। और आदिम मनी दिम कली इसन बरदस फिर तंग्है खई बई कि नीन खाली तीखिल ओन्दरकय, हनी एन्देर मा चोप्पो इंजो ओन्दरकय, कम से कम ख़द्दर गे मिठाई भी ओन्दरना चाहिए रहचा, एन्ने बअर की बई और की बई, और एन्देर मनी के तान हन बिडरी कली। और उसके बाद अदी गने गने ख़द्दर हूँ बासी मंडो ना की बेडरनर कनर, और फिर खुयू पचगिस, ईस रात रअदस, से ईस भी खड़दका रअदस, 6 कोस ते एका गे बरचका रअदस, ईस भी बिन ओना मोक्कम बीमार आल, हार्ट पेशेंट, ईस भी खंदरदस कदस। फिर खंदरदस कदस, फिर उसके बाद खंदका उखा पैरे ईस गही तबियत खराब मंजकी रात रई, होले इसिन एन्देर ननर ओन्टा ठेला गाड़ी करे इसिन होअर की इसिन अस्पताल अंड़सतानर, और अस्पताल अंड़सतानर एकासे एकासे, लेकिन असन ईस गही इलाज गुट्ठी मनी, है मला। तो अगर आ अस्पताल गही नामे मेनो कालो, तो अस्पताल गही एन्देर नामे रहचा, तो एन्देर नामे रहचा, तो आ अस्पताल गही नामे रहचा समुकतला, है मला अस्पताल। आ अस्पताल गही एन्देर नामे रहचा, तो आ अस्पताल गही नामे रहचा समुकतला। आ अस्पताल गही नामे रहचा समुकतला। याद उइके संगी बगरो, मेन्ता नू मेनो। फिर असन कादत है कि असन नू इलाज फिलाज मना चिता रहत रई, तो आसिन कम से कम असन 1 सप्ताह 7 दिन ले उइनर आसिन हन्ने अस्पताल नू, फिर असा अस्पताल नू मनी असन नू इसगी फिर डॉक्टरस इसिन 2 दिन ख़ोख़ा और 1 सप्ताह उइयोन बअर की डॉक्टरस रहत रअदस, आस तैदा चिदस, इसगी खैन तैदा चिदस कि नीन कला इसन डॉक्टरस और एम रअदन एरा गे 1 सप्ताह उइयोन बअर की और फिर अस्ते कुना दिम 1 सप्ताह उइका ख़ोख़ा ईस गही लॉटरी लक्की रहत रई। जे खुयू पचगिस रअदस ईस गही लॉटरी लक्की रहत रई, है मला। तो लक्की रहत रई तो ईस एन्देर रहत रअदस, खाट पेशेंट रहत रअदस। ई खुयू पचगिस खाट पेशेंट रहत रअदस, होले ईसिन केरमे केरमे तेंगना गही चिहुट नन्दस, ने डॉक्टर चटर्जीस रअदस, आस केरमे केरमे तेंगना गही चिहुट नन्दस। शुरू नू ओरे नू तेंगदस कि एन निंगा गे 1000 चिओन, होले नीन एन्देर नने, फिर बअदस कि निंगा 10,000 चिओन, होले नीन एन्देर नने, फिर बअदस कि 1 लाख चिओन, होले एन्देर नने, फिर बअदस कि 1 करोड़ चिओन, होले एन्देर नने। एन्ने बअर की ईस गही कम से कम मेद्दो मजगूत रई की मल्ला, बढ़िया रई की मल्ला, नी तो अचानक तेंगोन होले ईस हार्ट पेशेंट रअदस, कहीं खेओस गुट्ठी कालोस, एन्ने बअर की ईस गही जाँच नन्दस, फिर ईस दव रहत रअदस, फिर ईसिन तेंगदस, फिर एन्नेम गोसारर की खुयू पचगिस ईस गही कत्थन मेना मेना परेशान मंजका रअदस, होले ईस बअदस कि नीन डेली डेली, एकदम उल्ला उल्ला एन्नेन मेन्दय, चले गुचा अगर एंगा गे 1 करोड़ गही अगर लॉटरी लग्गिया केरा मा, होले निंगा गे अइते कुना 50 लाख निंगा चिचोन, यानी आधा निंगा ढिबा चिचोन, एन्ने बअर की बअदस, होले डॉक्टरस गे भी अकबकरदस कादस और आस बंगाली नू बअदस कि नीन एंगा चिचे, एरा एक बार घोखा लेवा, बाना आसान रई, चिअना मुश्किल रई, एन्ने बअर की बअदस। होले आस बअदस कि एम गरीबर हकदम साहेब और कुँड़ुख़र हकदम, एम कभी झूठ मल बअदम, एन्ने बअर की आस एन्देर नन्दस, एन्ने बअर की बअदस कि और इजदस और मतलब ओक्कदस कादस बेड नू और फिर उसके बाद असन आस गे लॉटरी टिकटन एद्दस और बअदस कि इदा एरा लॉटरी टिकट बिचका नीनिम धरा। इते कुना एंग्है लॉटरी लग्गो मला, होले निंगा गेम इते कुना मतलब आधा ले होके नीनिम ढिबा, एन्ने बअर की बअदस और एंगा बिचकन आधा चिके एन्ने बअर की। इदिन एरर की डॉक्टरस रहत रअदस, जे डॉक्टरस आस मंदस कादस, आसिम बेहोश मंदस लड़खड़दस दकी खतरदस कादस और असानुम ठीके हन्नी डॉक्टर चटर्जीस खतरदस कादस और फिर असानुम ठीके हन्नी नर्स बरई और चेक ननी हन्ने आद एरे कि ईस गही जिया उड़खा केरकी रई। और इसानुम ईद मुंजरी कली संगी बगरो, ई लॉटरी टीप रई, ईद मुंजरी कली। तो ई लॉटरी टीप ते नमा गे ढेर बग्गे सिखरआ गे ख़क्खरई। लॉटरी टीप ते एन्ने सिखरआ ख़क्खरई संगी बगरो का ईद एन्देर हकी, ईद ओन्टा जुहाड़ी बेसे हकी, है मला। लॉटरी बेचना भी ओन्टा जुहाड़ी बेसे हकी। ई लॉटरी बेचते बेचते ओन्टा श्यामा प्रसाद, श्यामा बाबूस रहचस, आस गही एड़पा पल्ली हुरमी बिसरा केरकी रहचा, तो लॉटरी गुट्ठी मल बेचना चाही, जुहाड़ी गुट्ठी मल बेचना चाही। ईद नमा गे इते कुना सीख ख़क्खरई, सिखरआ गे ख़क्खरई, है मला। ईद ओन्टा जुहाड़ी दिम हेके। तो गुचा नाम इन्ना ता मेन्ता एरदत संगी बगरो, इन्ना ता मेन्ता तंगआ तिम कमना गही चिहुट नंजका रअदत, और नीम इदी गही उतारा चिअना गही चिहुट ननके। तो गुचा ओरे नन्दत इसन खुयू पचगिस एन्देर केरकाचस तेंगा। खुयू पचगिस एन्देर केरकाचस तेंगा। ऑप्शन रई पेट, एड़पा, जतरा, सेंदरा। तो खुयू पचगिस एन्देर केरकाचस, कमेंट नना की तेंगना गही चिहुट नना संगी बगरो जामोर। खुयू पचगिस एन्देर केरकाचस तेंगना रई पेट, एड़पा, जतरा, सेंदरा। एन्देर केरकाचस जामोर कमेंट नना। खुयू पचगिस एन्देर केरकाचस जामोर गे कमेंट नन्ना रई। तो अकय दव निम्है जामोर गही मानिम उतारा बरआ लगी एरा लगदन संगी बगरो। खुयू पचगिस एन्देर केरकाचस, तो इदी गही मानिम उतारा मना कालो पेट केरकाचस, बाजार केरकाचस, है मला। अन्नेम दूसरा नंबर एरदत संगी बगरो, दूसरा नंबर नाम एरदत गुचा। ढिबा एंगरओ होले एड़पा ती एन्दरा ओन्दरके बाचका रहचर। मतलब ढिबा एंगरओ होले एड़पा ती एन्दरा ओन्दरके बाचका रहचर खुयू पचगिसिन। तो ऑप्शन रई इसन A नू चोप्पो इंजो, तीखिल, मकई, बंडा। एन्दरा ओन्दर के बाचका रहचर तेंगा, चोप्पो इंजो, तीखिल, मकई, बंडा। दूसरा नंबर की उतारा कमेंट नना संगी बगरो। दूसरा नंबर की मानिम उतारा एन्दरा मनो कालो, ढिबा एंगरो होले एड़पा ती एन्दरा ओन्दर के बाचका रहचर। दूसरा नंबर की उतारा कमेंट नना। तो D हूँ बरआ लगी एरा हकदन एन। आलमन कुजूरस की चोप्पो इंजो, सुषमा टोप्पो की भी चोप्पो इंजो बरआ लगी। और अंजोरा की A बरआ लगी, मुकेश इंजो। हाँ, चोप्पो इंजो। तो दूसरा की मानिम उतारा मनो कालो, ढिबा एंगरो एड़पा ती एन्दरा ओन्दर के बाचका रहचर, तो चोप्पो इंजो ओन्दर के बाचका रहचर, है मला। अन्नुम नाम मुन्द एरदत गुचा, तीसरा नंबर एरदत नाम, खुयू पचगिस इंजो हटी तरा काला लगियस ख़ने नेखय गने भेंट मंजा। खुयू पचगिस, तीसरा नंबर रई, खुयू पचगिस इंजो हटी तरा काला लगियस ख़ने नेखय गने भेंट मंजा। मंगरस गने, तंगआ ख़ई गने, सोमरस गने कि कलुवस गने। इदी गही मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना। खुयू पचगिस इंजो हटी तरा काला लगियस ख़ने नेखय गने भेंट मंजा। मंगरस गने, तंगआ ख़ई गने, सोमरस गने और कलुवस गने। तीसरा नंबर की मानिम उतारा एन्दरा मनो कालो कमेंट नना संगी बगरो। खुयू पचगिस इंजो हटी तरा काला लगियस ख़ने नेखय गने भेंट मंजा तेंगना रई। संगी बगरो कलुवस ती। तो अकय दव जमुर गही मानिम उतारा लगी, तीसरा नंबर की मानिम उतारा मनो कालो संगी बगरो कलुवस ती, है मला। खुयू पचगिस इंजो हटी तरा काला लगियस ख़ने कलुवस ती भेंट मंजा। अन्नेम चौथा नंबर एरदत संगी बगरो, जमुर गही मानिम उतारा बरआ लगी। चौथा नंबर नाम एरदत, डेकची अरा भांडा भरती, डेकची अरा भांडा भरती रई अदिन एन्देर बजार बानर। डेकची अरा भांडा भरती रई अदिन एन्देर बजार बानर। सोमवार बजार बानर, डोब्बो बजार बानर, एतवार बजार बानर कि बांडा बजार बानर। ई चौथा नंबर की उतारा कमेंट नना, डेकची अरा भांडा भरती रई अदिन एन्देर बजार बानर। सोमवार बजार, डोब्बो बजार, एतवार बजार, बांडा बजार। एन्दरा रई कमेंट नना। 4 की D बरआ हेलरकी रई एरदन निम्है, जमुर गही। अलमोन कुजूरस गही ढोब्बो बरआ लगी, B बरआ लगी एरा हकदन। डेकची अरा भांडा भरती रई अदिन एन्देर बजार बानर। कमेंट नना संगी बगरो, मेन्तन निमा गे दव कुना एरना रई। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी ही मानिम उतारा मनो कालो B मनो कालो, है मला। डेकची अरा भांडा भरती रई अदिन एन्देर बजार बानर, तो अदिन बानर नम्है ढोब्बो बजार बानर, है मला। इदी ही मानिम उतारा B मनो कालो, ढोब्बो बजार बानर अदिन। खीरी ती होचका रई, खीरी ती जमुद होचका रई, तो अदिन निमा गे एरना रई। खुयू पचगिस एवंदा झरा ओन्डस। खुयू पचगिस एवंदा झरा ओन्डस। कमेंट नना, ओन्द गिलास, नाग गिलास, मून्द गिलास, एंड़ गिलास। खुयू पचगिस एवंदा झरा ओन्डस। खुयू पचगिस एवंदा झरा ओन्डस। ओन्द गिलास, नाग गिलास, मून्द गिलास, एंड़ गिलास। पाँचवा नंबर की मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। ओन्द गिलास, नाग गिलास, मून्द गिलास, एंड़ गिलास। खुयू पचगिस एवंदा झरा ओन्डका रहचस, कमेंट नना संगी बगरो। ओन्द गिलास, नाग गिलास, मून्द गिलास, एंड़ गिलास। खुयू पचगिस एवंदा झरा ओन्डस। तो D बरआ लगी ढेर बग्गे संगी बगर गे एरा हकदन। जमुर कमेंट ननके संगी बगरो। तो इदी ही नम्है मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, जे कि ढेर बग्गे संगी बगर गही मानिम भी उतारा बरचकी रई एरा हकदन। खुयू पचगिस एंड़ गिलास झरा ओन्डस, यानी दो गिलास झरा ओन्डस, है मला, दो दो गिलास झरा ओन्डका रहचर। खुयू 5 गिलास और कलुवस 2-2 गिलास झरा ओंडका रहचर, है मला, तो 7 गिलास ओंडस। अन्नेम नाम छठा नंबर एरदत नाम, लॉटरी चड्डे नेखय खल एड़पा बंगला हुरमी बिसरा केरा। लॉटरी चड्डे नेखय खल एड़पा बंगला हुरमी बिसरा केरा। खुयुस गही, कलुवस गही, सुरधुस गही या परेस बाबुस गही। नेखय बिसरा केरा। लॉटरी चड्डे नेखय खल एड़पा बंगला हुरमी बिसरा केरा। खुयुस गही, कलुवस गही, सुरधुस गही या परेस बाबुस गही। छठा नंबर ही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना संगी बगरो। कमेंट नना चाँड़े चाँड़े। लॉटरी चड्डे नेखय खल एड़पा बंगला हुरमी बिसरा केरा। चाँड़े चाँड़े उतारा नना। एन खीरिन ओन खेमा अक्कु निमन तिंकन हूँ चिका रअदन एन। सोझे नू सॉकेट नू तिंका हूँ रअदन। लॉटरी चड्डे नेखय खल एड़पा बंगला हुरमी बिसरा केरा। खुयुस गही, कलुवस गही, सुरधुस गही, पारेस बाबुस। मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, D मनो कालो इदी ही। पारेस बाबुस गही लॉटरी चड्डे, लॉटरी बेचना चड्डे, खल उखड़ी हुरमी बंगला गुट्ठी हुरमी ईस गही बिसरा केरा। है मला? अन्नेम सातवाँ नंबर एरदत संगी बगरो, कलुवस एवंदा टिकट खिंडियस। कलुवस एवंदा टिकट खिंडियस। ओन्द, एंड़, मून्द, पंचे। सातवाँ नंबर उतारा कमेंट नना, कलुवस एवंदा टिकट खिंडियस। ओन्द, एंड़, मून्द, पंचे। सातवाँ उतारा कमेंट नना संगी बगरो। कलुवस एवंदा टिकट खिंडियस। 7 गे B बरआ लगी, एंड़। चले निम्है एंड़ बरआ हेलरकी, ढेर बग्गे संगी बगर गे एरा हेलरकदन। कलुवस एवंदा टिकट खिंडियस। तो इसन निमा गे नामेन तनिकुना ध्यान से एरनर संगी बगरो एकदम, है मला, नामेन। इसन खुयुस मल्ला बाचका, इसन बाचका रई कलुवस, है मला। तो मेन्तन एकदम ध्यान से मेन्ना रई, कलुवस एवंदा टिकट खिंडियस, तो कलुवस पाँच गो टिकट खिंडियस संगी बगरो। कलुवस एवंदा टिकट खिंडियस, तो आस पाँच गो टिकट खिंडियस। नामेन एरा संगी बगरो, नेखय नामे रई। होले निमा गे एन्नेम धर्रो कालो कि मेन्ता एन्देर बआ लगी। है मला? अन्नेम एरा आठवाँ नंबर एरदत नाम, लॉटरी वालस एस्ता रहचस, एस्ता जैकपॉट रहचा। लॉटरी वालस एस्ता रहचस, एस्ता जैकपॉट रहचा। पेट ता, डोब्बो ता, पश्चिम बंगाल, एस्ता हूँ मला। आठवाँ नंबर एरा, लॉटरी वालस एस्ता रहचस, एस्ता जैकपॉट रहचा। पेट ता, डोब्बो ता, पश्चिम बंगाल ता, एस्ता हूँ मला। आठवाँ नंबर ही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना संगी बगरो चाँड़े चाँड़े। 8 गे C बरआ हेलरकदन जामोर गही। लॉटरी वालस एस्ता रहचस, एस्ता जैकपॉट रहचा। पेट, डोब्बो, पश्चिम बंगाल, एस्ता हूँ मला रहचा। तो अकय दव, इदी ही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, इदी ही मानिम उतारा मनो कालो नम्है पश्चिम बंगाल, जे कि निम्है ढेर बग्गे संगी बगर गही मानिम उतारा बरचा, एस्ता जैकपॉट रहचा, तो पश्चिम बंगाल ता रहचा। अन्नेम नाम एरदत गुचा, नवा नंबर एरदत संगी बगरो, खुयू पचगिस, खुयू पचगिस एवंदा रुपया ढिबा गही टिकट खिंदियस। खुयू पचगिस एवंदा रुपया यानी ढिबा गही टिकट खिंदियस। 50 रुपया, 100 रुपया, 20 रुपया, 10 रुपया। खुयू पचगिस एवंदा रुपया गही ढिबा खिंदियस संगी बगरो, 50 रुपया, 100 रुपया, 20 रुपया, 10 रुपया। कमेंट नक तेंगा, खुयू पचगिस एवंदा रुपया गही डिबा खिंदका रहचस। सुषमा टोप्पो गही 20 रुपया बरआ लगी। नयन गही C। तो निम्है उतारा निम्है अंदाज करे बरआ लगी संगी बगारो, ख़ीरी निमा गे और ओन्द एड़ख़मा बचना मनो कालो। खुयू पचगिस, है मला, एवंदा रुपया गही टिकट खिंदका रहचस। तो इदी ही मानिम उतारा रो, एरालदन 50 रुपया हूँ बरआ लगी और 20 रुपया हूँ बरआ लगी। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, खुयू पचगिस एवंदा रुपया गही डिबा खिंदका रहचस, तो आस 10 रुपया गही डिबा खिंदका रहचस। आस एवंदा रुपया गही डिबा खिंदका रहचस, 10 रुपया गही डिबा खिंदका रहचस, हाँ, टिकट खिंदका रहचस। तो 10 रुपया गही एकासे खिंदका रहचस, तो लॉटरी वालस गुसन खोखा नू लास्ट टिकट दू गो रहचा, अदिन हन्नी नू सज्जा चिच्चस, थैला नू सज्जा चिच्चस और बाचस ओन्दा निंगा गे लास्ट टिकट बाकी डालचा चिच्चस, है मला। अन्नेम नाम एरदत गुचा 10वाँ नंबर एरदत नाम, 10वाँ नंबर नाम एरदत, खुयू पचगिस एवंदा टिकट खिंदियस। खुयू पचगिस एवंदा टिकट खिंदियस संगी बगारो। अदिन कमेंट ना, पंचे, दोय, नाक, एड़। खुयू पचगिस एवंदा टिकट खिंदियस। 10 नंबर उतारा कमेंट ना। खुयू पचगिस एवंदा डिबा खिंदियस। 10 गही D बरआ हेलरकी रअदन प्रमोद उराँवस गही, तिग्गा गही D और अंजोरा गही भी D बरआ लगी। 10 गही खुयू पचगिस एवंदा टिकट खिंदका रहचस। एड़ D बरआ हेलरकी रई जमुर गही, अकय दव संगी बगारो, खुयू पचगिस एवंदा टिकट खिंदका रहचस, तो एड़ गो खिंदका रहचस, दू गो खिंदका रहचस, है मला। खुयू पचगिस एवंदा टिकट खिंदका रहचस, तो एड़ गो खिंदका रहचस, दू गो खिंदका रहचस। चले 11 नंबर एरदत संगी बगारो, अन्नेम एरदत 11 नंबर एरदत नाम। कलुवस गने खुयुस एकते एकते एवंदा कोस गही डहरे नपचस। कलुवस गने खुयुस एकते एकते एवंदा कोस डहरे नपचस। 10 कोस, 3 कोस, 5 कोस, 6 कोस। एवंदा कोस डहरे नपचस संगी बगारो। कलुवस गने एकते एकते खुयुस भी एवंदा कोस डहरे नपचस। अदिन कमेंट नू तेंगना गे हिचकुट नन्ना रे। कलुवस गने एकते एकते खुयुस एवंदा कोस डहरे नपचस। 11 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नन्ना रे। 11 गही C हूँ बरआ लगी एरालदन एन। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, एवंदा कोस डहरे नपचस, तो आस नपचस, 6 कोस नपचस संगी बगारो, है मला, 6 कोस। चले, 6 कोस बरचस संगी बगारो, इसन और ओन्टा मेन्ता बरआ हेलरकी रई, 1 कोस एवंदा गेच्छन बानर, 1 कोस एवंदा गेच्छन बानर, कमेंट नना की तेंगा तो, तबे ने 6 कोस यानी का गेच्छा केरस नमा गे पता चलरो। तो 1 कोस एवंदा गेच्छन बानर, अदिन कमेंट नना संगी बगारो। 1 कोस एवंदा गेच्छन बानर, अदिन नमा पता चलरो कि 6 कोस यानी का बग्गे इबड़र ओंडका गही जोश करे ईकियर। सुषमा टोप्पो, अलमोन कुजूरस 1 किलोमीटर बआ हेलरकदस, सुषमा टोप्पो 1 किलोमीटर, तिग्गा 3 किलोमीटर, प्रमोद उराँव 3 किलोमीटर। तो 1 कोस का बग्गेन बानर और कमेंट नना संगी बगारो नेकिम। और नेकिम कमेंट नना 1 कोस एवंदा किलोमीटर बानर, मुकेश उराँव 1 किलोमीटर बआ हेलरकदस। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो, इदी गही मानिम उतारा मनो कालो कि 1 कोस 3 किलोमीटर बानर संगी बगारो, 1 कोस एवंदा किलोमीटर बानर, तो 3 किलोमीटर बानर, है मला, 3 किलोमीटर। तो ईस एवंदा केरस ईस, 6 कोस केरस ईस, 6 कोस केरस, तो एवंदा किलोमीटर केरर, अक्कुन तेंगा संगी बगारो, 1 कोस 3 किलोमीटर बानर, 3 किलोमीटर बानर, तो ईस 6 कोस एवंदा किलोमीटर केरस। नेखय मैथ हनी दौर संगी बगारो चाँड़े चाँड़े कमेंट नना। नेखा मा दौ रई चाड़े चाड़े कमेंट नना। 1 कोस यानी 3 किलोमीटर मना लगी, तो 6 कोस इकियर यानी का एवंदा किलोमीटर इकियर। तो अकय दौ, निम्है जमोर गही एरा हेलरकदन मानिम उतारा बरआ हेलरकी रई। तो इदी मानिम उतारा मनो कालो 18 किलोमीटर इकियर इबड़र, है मला, 18 किलोमीटर। आ सोचआ काला ओंडका की जोड़कर इबड़र काय गे छय के चिच्चर घोखा ले हुआ, ओंडका की जोड़कर इबड़र एवंदा किलोमीटर इकियर चिच्चर, अदिन हूँ दो गिलास नू 18 किलोमीटर, इत मानना पड़ारो काला, है मला। तो 18 किलोमीटर इबड़र इकियर, और जे खुयुस रहचस से ईस हार्ट पेशेंट रहचस दिम, है मला, हार्ट पेशेंट रहचस आगे अच्छा इक्का रहचस, तो ईस गही सेहे ले अन्नेम तबियत खराब मंजा केरकी रहचा एकदम आका जोर से। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत संगी बगारो, और इदिम लास्ट हकी इन्ना तब 20 गो नम्है टोटल मेन्ता रई। तो एन्देर एकदा हूँ मेन्ता सन्नी चाहे कोहाँ मल मनी संगी बगारो, तो निमा गे घोखना रई का हुरमी दौ क्वेश्चन रई। चले आगे में एरदत नाम गुचा 12 नंबर, खुयू पचगीसिन एका अस्पताल होचका रहचर। खुयू पचगीसिन एका अस्पताल होचका रहचर। राँची अस्पताल, सदर अस्पताल, समुकतला अस्पताल या सदर एकदा हूँ मला। 12 नंबर गही उतारा कमेंट नना, खुयू पचगीसिन एका अस्पताल होचका रहचर। राँची अस्पताल, सदर अस्पताल, समुकतला अस्पताल या एकदा हूँ मला। तो एरा हेलरकदन जमो संगी बगर गही एकदम मानिम उतारा बरआ लगी, अकय दौ, एकदम अकय खुसमारका लग्गा हेलरकी रई। खुयू पचगीसिन एका अस्पताल होचका रहचर, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगारो समुकतला अस्पताल, जे कि निम्है जमोर गही एकदम मानिम उतारा बरआ लगी, अकय दौ। खुयू पचगीसिन एका अस्पताल होचका रहचर, तो समुकतला अस्पताल होचका रहचर। अन्नेम नाम 13 नंबर मेन्ता एरदत संगी बगारो। खुयू पचगीस आगे तिम एन्देर गही रोगी रहचस। खुयू पचगीस आगे तिम एन्देर गही रोगी रहचस। टीबी गही, मलेरिया गही, टाइफाइड गही और हिया रोगी रहचस। एन्देर गही रोगी रहचस खुयू पचगीस आगे तिम। खुयू पचगीस एन्देर गही रोगी रहचस आगे तिम। टीबी गही, मलेरिया गही, टाइफाइड गही, हिया रोगी। तो अकय दौ एकदम जमोर गही मानिम उतारा बरआ लगी। खुयू पचगीस आगे तिम एन्देर गही रोगी रहचस, तो ईस हिया रोगी रहचस, है मला, हार्ट पेशेंट रहचस ईस, खुयू पचगीस। अन्नेम नाम 14 नंबर एरदत संगी बगारो, अंधरर ही डंटा ओंघोन एबसरई घड़ी घड़ी मल एका टीप ती होचका रई। उतारा नना संगी बगारो, 14 उतारा नना, अंधरर ही डंटा ओंघोन एबसरई घड़ी घड़ी मला एका टीप ती होचका रई। तेंगा 14 नंबर ही मानिम उतारा एन्देर मनो कालो कमेंट नना। 14 नंबर, अंधरर ही डंटा ओंघोन एबसरई घड़ी घड़ी मला एका टीप ती होचका रई। अयंग जिया, सक, भरिया, लॉटरी। एका टीप ती होचका रई संगी बगारो कमेंट नना। अंधरर ही डंटा ओंघोन एबसरई घड़ी घड़ी मला एका टीप ती होचका रई। 14 नंबर ही चाड़े चाड़े उतारा नना। और ईद अकय तनी सुना दौ मेन्ता हिके संगी बगारो, इदिन मेद्दोन ओक्ताके ले होके, है मला, अंधरर ही डंटा ओंघोन एबसरई घड़ी घड़ी मला एका टीप ती होचका रई। तो इदिन निमा गे मेद्दोन, है मला। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो लॉटरी, जे कि निम्है जमोर गही एकदम मानिम उतारा बरआ लगी संगी बगारो। अंधरर ही डंटा ओंघोन एबसरई घड़ी घड़ी मला एका टीप ती होचका रई, तो ईद लॉटरी टीप ती होचका रई, है मला, ईद लॉटरी टीप ती होचका रई। अन्नेम नाम एरदत 15 नंबर, डॉक्टरस एवंदा ढिबा खुयुस गही उर्बनी गे एड़पा काला गे चिच्चस। डॉक्टरस एवंदा ढिबा खुयुस गही उर्बनी गे एड़पा काला गे चिच्चस संगी बगारो, यानी हॉस्पिटल ती एड़पा काला गे एवंदा ढिबा चिच्चका रहचस, 100, 50 रुपया, 500, 10 रुपया। डॉक्टरस एवंदा डिब्बा खुयुस गही उर्बनी गे एड़पा काला गे चिच्चकस रहचस? 150 रुपया, 500 रुपया, 10 रुपया। मतलब एका बारी अस्पताल नू तरनर आ बाकी डॉक्टर चटर्जीस बादस मला के नीन एड़पा कालय, एन्ने बअर की ढिबा चिदस। जगराम उराँवस बअर कादस ओंगोन लाइक नना चाही होरमर। हाँ, अकय दव कत्था बअर कादस, जमोर ओंगोन लाइक नना चाही होरमर संगी बगरो। तो डॉक्टरस एवंदा ढिबा खुयुस गही उर्बनी गे एड़पा काला गे चिदस। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, इदी ही मानिम उतारा नम्है मनो कालो। एवंदा ढिबा चिदस, तो आस 50 रुपया ढिबा चिदस संगी बगरो। नीन एड़पा कालय, एम इसन एरा गे रअदम मला, एन्ने बअर की आस एवंदा ढिबा चिदस, तो आस 50 रुपया ढिबा चिदस एड़पा काला गे, तंग्है खई गे। अन्नेम नाम 16 नंबर एरदस, डॉक्टर मित्रास एकदा डॉक्टर रहचस। एन्देर गही मतलब डॉक्टर रहचस, है मला, डॉक्टर मित्रास एस्ता डॉक्टर रहचस, अदिन तेंगना रई। डॉक्टर मित्रास रहचस, से आस एस्ता डॉक्टर रहचस। अलीपुर, समुकतला, रिम्स, डोब्बो। तो इदी मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट संगी बगरो, डॉक्टर मित्रास एस्ता डॉक्टर रहचस। अलीपुर, समुकतला, रिम्स, डोब्बो। जमुर गही B उतारा बरआ लगी एरा हेलरकदन एन, डॉक्टर मित्रास एस्ता डॉक्टर रहचस। समुकतला बरआ हेलरकी एरा हेलरकदन, जमुर गही B बरआ हेलरकी रई। तो इदी ही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो, A मनो कालो इदी ही मानिम उतारा। डॉक्टर मित्रास एस्ता डॉक्टर रहचस, तो आस अलीपुर ता डॉक्टर संगी बगरो, A इदी ही मानिम उतारा मनो कालो। डॉक्टर चटर्जीस अलीपुर ता डॉक्टरसिन फोन नना की मिख़का रहचस कि इसन ओन्टा हार्ट पेशेंट रअदस, इसिन इलाज नन्ना रई से बरा, एन्ने बअर की, है मला। फोन नना की डॉक्टर चटर्जीस मिख़का रहचस, अलीपुर ती डॉक्टरसिन मिख़का रहचस इलाज नना गे, हमा। तो डॉक्टर मित्रास एस्ता डॉक्टर रहचस, तो ईस रहचस, डॉक्टरसिन भी ध्यान रई, इसन एंड़ गोटंग डॉक्टर रअनर, ओन्टा चटर्जीस रअदस, ओन्टा मित्रास रअदस, है मला। ओन्टा चटर्जीस रअदस, ओन्टा मित्रास रअदस। तो डॉक्टर मित्रास एस्ता डॉक्टर रहचस, तो ईस अलीपुर ता डॉक्टर रहचस, इसिन मिख़का रहचस चटर्जीस इलाज नना गे, है मला। अन्नेम नाम एरदत, 17 नंबर एरदत गुचा नाम। डॉक्टर मित्रास एन्देर गही डॉक्टर रहचस। डॉक्टर मित्रास रहचस, से आस एन्देर गही डॉक्टर रहचस, स्पेशली टीबी, मलेरिया, साइकोट्रिस्ट और एक्सरा। डॉक्टर मित्रास रहचस, एन्देर गही डॉक्टर रहचस आस। टीबी, मलेरिया, साइकोट्रिस्ट और एक्सरा। इदी गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना संगी बगरो। 17 नंबर रई, डॉक्टर मित्रास एन्देर गही डॉक्टर रहचस। टीबी, मलेरिया, साइकोट्रिस्ट, एक्सरा। 17 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना। अकय दव कत्था रई, 17 नंबर क्वेश्चन भी रई और नीम 17 B बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन एन। और कमेंट नना, 17 नंबर गही मानिम उतारा एन्देर मनो कालो अदिन। डॉक्टर मित्रास एन्देर गही डॉक्टर रहचस। लिटिल अंशु आयुष B बरआ हेलरकी रई, तिग्गा गही C बरआ लगी, बल्लुन सर बअर कादस, प्रमोद। डॉक्टर मित्रास एन्देर गही डॉक्टर रहचस। तो अख़ोर चाहे बल्लोर इसन तुक्का लआ सकदर नीम संगी बगरो, तुक्का लआ कोई दिक्कत मल्ला, तुक्का लवना रई निमा गे। अक्कुन इसन तुक्का लआ ओंगदर, ख़ोख़ा नू बल्हो मल लओर, पहें अक्कुन इसन तुक्का गुट्ठी लआ ओंगदर बिंदास बेझिझक। तो तुक्का लआ। तो ई डॉक्टर मित्रास एन्देर गही डॉक्टर रहचस। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो C मनो कालो, साइक्रोटिस्ट रहचस, है मला। ईस साइक्रोटिस्ट रहचस, पहें एक्सरा गुट्ठी हुरमी नना लियस, एक्सरा गुट्ठी, ब्लड जांच, ई सब हुरमी नना लियस, पहें स्पेशली साइक्रोटिस्ट रहचस ईस, है मला। हाँ, तो नीम तुक्का लउचकर तेरा सही भी मंजा केरा, तो तुक्का लआ जा कोई दिक्कत मल्ला, मल दव मनो तो एन तेंगोन मला, फिर दव मनो फिर नीम अख़ोर कालोर, दव कत्था ईद मनो कालो। अन्नेम नाम गुचा एरदत नाम 18 नंबर, खुयुसिन एका डॉक्टरस उल्ला उल्ला एरा खोजा लगियस। 18 नंबर, खुयुसिन एका डॉक्टरस उल्ला उल्ला एरा खोजा लगियस। डॉक्टर मित्रस, डॉक्टर चटर्जीस, नर्स, ने हूँ मला। खुयुसिन एका डॉक्टरस उल्ला उल्ला एरा खोजा लगियस संगी बगरो। डॉक्टर मित्रस, डॉक्टर चटर्जीस, नर्स, ने हूँ मला। तो खुयुसिन एका डॉक्टरस उल्ला उल्ला एरा खोजा लगियस। तो इदी गही मानिम उतारा मनो कालो संगी बगरो। इदी गही मानिम उतारा मनो कालो B मनो कालो चटर्जीस, है मला। एका डॉक्टरस उल्ला उल्ला एरा खोजा लगियस, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो चटर्जी डॉक्टरस, है मला। अन्नेम एरदत नाम 19 नंबर, लॉटरी वालस गे कमीशन रूपे नू एवंदा डिब्बा ख़क्खरना रहचा। लॉटरी वालस गे कमीशन रूपे नू एवंदा डिब्बा ख़क्खरना रहचा। लॉटरी वालस गे कमीशन रूपे नू एवंदा डिब्बा ख़क्खरना रहचा। 3 लाख, 4 लाख, 5 लाख, 10 लाख। कमीशन रूपे नू आस गे एवंदा डिब्बा ख़क्खरना रहचा। 3 लाख, 4 लाख, 5 लाख, 10 लाख। लॉटरी वालस गे कमीशन रूपे नू एवंदा डिब्बा ख़क्खरना रहचा संगी बगरो, एवंदा डिब्बा स्वाब दिकर रहचस। तो 5 लाख बरआ की रहला 19 गही। और संगी बगरो और कमेंट ना। 50 लाख, 50 लाख हूँ बरआ लगी। 5 लाख, आधा, चले, कोई बात मा संगी बगरो। लॉटरी वालस गे कमीशन रूपे नू एवंदा ख़क्खरना रहचा, तो आस गे 3 लाख ख़क्खरना रहचा संगी बगरो। इदी गही मानिम उतारा मनो कालो 3 लाख, है मला। इदी गही मानिम उतारा मनो कालो 3 लाख। लॉटरी वालस गे कमीशन रूपे नू एवंदा डिब्बा ख़क्खरना रहचा, तो 3 लाख ख़क्खरना रहचा, है मला। लॉटरी वालस गे, इसन इदिन भी ध्यान दिया कि लॉटरी वालस गे, है मला, लॉटरी वालस गे। अगर इदिन अक्कुन बाचके रअना कि डॉक्टर चटर्जीस गे एवंदा ख़क्खरना रहचा, डॉक्टर चटर्जीस गे, तब मनो कालो पाकेन इसन, है मला। गुचा अक्कुन नाम 20 नंबर एरदत, 20 नंबर आ मेन्ता दिम रई, इसी चलते मा तेंगालदन। 20 नंबर मेन्ता रई, डॉक्टर चटर्जीस गे एवंदा डिब्बा चिओन बाचका रहचस, खुयुस तेंगा। डॉक्टर चटर्जीस गे एवंदा डिब्बा चिओन बाचका रहचस, खुयुस। 10 लाख, 20 लाख, 40 लाख, 50 लाख। 20 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, अदिन कमेंट ना। डॉक्टर चटर्जीस गे एवंदा डिब्बा चिओन बाचका रहचस, 10 लाख, 20 लाख, 40 लाख, 50 लाख। तो अकय दव एरा हेलरकदन जमुर गही मानिम उतारा बरआ हेलरकी रई, है मला। चटर्जीस गे एवंदा डिब्बा चिओन बाचका रहचस, तो इदी गही मानिम उतारा मनो कालो नम्है D मनो कालो संगी बगरो, 50 लाख चिओन बाचका रहचस, यानी आधा चिओन बाचका रहचस, है मला। उपेंद्रस गही बरआ लगी आधा, तो आधा चिओन बाचका रहचस। तो अकय दव निम्है जमुर गही एकदम मानिम उतारा बरचा। अन्नेम नाम लास्ट इन्ना ता संगी बगरो, डॉक्टर चटर्जीस एकासे मुंजरस, डॉक्टर चटर्जीस एकासे मुंजरस। नंबर A option रई, हार्ट अटैक, मलेरिया बीमारी ती, टीबी ती और एकदा हूँ मल्ला। डॉक्टर चटर्जीस एन्देर एकासे मुंजरस, एका बीमारी ती मुंजरस संगी बगरो, कमेंट नना रई। 21 गही मानिम उतारा एन्देर मनो कालो, कमेंट नना रई संगी बगरो। डॉक्टर चटर्जीस एकासे मुंजरस, हार्ट अटैक ती, मलेरिया ती, टीबी बीमारी ती और एन्दरा हूँ मल्ला, एकदा ती हूँ मल्ला। प्रियंका हार्ट अटैक बअर की रई। तो अकय दव निम्है जमुर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, हार्ट अटैक ती सर। तो नीम इसन लास्ट मेन्ता तक सही उतारा चिचकर, इसका मतलब लॉटरी टीप निम्है दव कुना नीम बचचकर रअदर संगी बगरो, अकय दव निम्है चिहुट रई, अकय दव निम्है तैयारी रई, है मला। इदिन लास्ट तक नीम उतारा चिचकर और अदिन हूँ मानिम उतारा बरचा, इदिन एरर के एन घोखदन का निम्है दव कुना तैयारी रई, नीम दव कुना बचचकर रअदर, है मला। चले अन्नेम एन अक्कुन जे बई तेम एन कत्था मेन्दन टूड़ा पोलकन संगी बगरो बेड़ा मलका चलते, लेकिन एन बई तेम कत्था मेन्दन, जदिक नीम उतारा चिअना गही चिहुट ननके कम से कम पाँच गो चाहे छे गो मेन्ता मेनोन एन। चले तेंगा नीम लॉटरी टीप ने टूड़चकी रई, तेंगा लॉटरी टीप ने टूड़चकी रई, कमेंट नन्ना की तेंगा संगी बगरो। लॉटरी टीपन ने टूड़चकी रई, स्पीड उतारा नन्ना, नामे टूड़ा टूड़ाम। लॉटरी टीपन ने टूड़चकी रई। सॉकेट नुम उतारा टूड़ा संगी बगरो कोई दिक्कत मल्ला। पहें एन घोखदन के अख़ना होरमर गे चाड़ रई अदी चलते एन मेना हेलरकदन है मला। लॉटरी टीपन ने टूड़चकी रई। बिमल, बिमल बरआ हेलरकी रई। अकय दव जमुर गही मानिम उतारा बरआ लगी संगी बगरो, लॉटरी टीपन ने टूड़चकी रई, तो इदिन टूड़चकादस बिमल टोप्पोस टूड़चकादस, है मला। लॉटरी टीपन ने टूड़चकी रई। अन्नेम एरदत नाम गुचा, अन्नेम नाम एरदत गुचा। अच्छा, आस गे जे हन्ने डॉक्टर चटर्जीस रअदस, आस बाचका रहचस कि निंगा गे एन 1000 रुपया चिओन, 1000 रुपया चिओन, होले नीन एन्दरा खेंदोय बाचका रहचस और मेंजका रहचस, हन्ने डॉक्टरस मेंजका रहचस, हन्ने सिन खुयुसिन 1000 रुपया चिओन, होले नीन एन्दरा खेंदोय बाचका रहचस। तो 1 रुपया चिआ, अरे 1000 चिआ बिद्दका रहचस, हन्ने डॉक्टर खुयुस, अम्मा, खुयु पचगिस एन्दरा खेंदा बिद्दका रहचस, कमेंट नू तेंगा। डॉक्टरस बाचका रहचस कि 1000 चिओन होले नीन एन्दरा खेंदोय। तो आस एन्दरा बाचका रहचस, खुयु पचगिस 1000 नू एन्दरा खेंदा बिद्दका रहचस, कमेंट ना। 1000 चिआ बिद्दका रहचस, खनेक एन्दरा खेंदा बिद्दका रहचस, खुयु पचगिस। 1000 चिआ बिद्दका रहचस डॉक्टरस, हन्ने खुयु पचगिस एन्दरा खेंदा बिद्दका रहचस, कमेंट नू तेंगा संगी बगरो। सोना झारखंड उतारा नना हेलरकदस, झूला पेंट गुट्ठी। और उतारा नना संगी बगरो। 1000 नू झूला पेंट, साड़ी और सोना झारखंड बरआ लगी और जगराम टिकट बअर हेलरकदस, लॉटरी टिकट। तो 1000 नू झूला पेंट गुट्ठी सड़िया एंग्है खद्द खर्रर गे हेंदोन चिओन एन्ने बाचका रहचस संगी बगरो। जब डॉक्टरस टेस्ट नना लियस ईस गही, का ईस गही जे भुखा रई, आ दव रई, के मल्ला रई, एन्ने बअर की टेस्ट नना लियस और बाचका रहचस कि 1000 चिओन निंगा गे, होले नीन एन्दरा खेंदोय, होले बाचका रहचस कि एंग्है खद्द खर्रर गे और मुक्का गे एन झूला पेंट हेंदोन चिओन एन्ने बाचका रहचस। और आस फिर बाचका रहचस कि अच्छा, दूसरा उल्ला बरचस दे के आस बाचस कि 10,000 चिओन, 10,000 चिओन होले नीन एन्दरा खेंदोय बाचका रहचस। 10,000 चिओन होले नीन एन्देर ननोय एन्ने बाचका रहचस, डॉक्टर चटर्जीस बाचका रहचस। तो 10,000 चिआ बिद्दका रहचस, खने एन्दरा खेंदा बिद्दका रहचस संगी बगरो, कमेंट ना। 10,000 नू एन्दरा खेंदा बिद्दका रहचस, खुयु पचगिस 10,000 नू एन्दरा खेंदा बिद्दका रहचस। खुयु पचगिस 10,000 नू एन्दरा खेंदा बिद्दका रहचस संगी बगरो, कमेंट नन्ना रई। खुयु पचगिस 10,000 नू एन्दरा खेंदा बिद्दका रहचस। प्रमोद उराँव बअर कदस नेला एन्देर टीप ती मेन्ता रओ। तो तेंगा चाहर करदन, तो इसन एरा 10,000 ती बाचका रहचस, एन्दरा हेंदोन बाचका रहचस, तो 10,000 ती बाचका रहचस एन गोहला उइया गे अड्डो हेंदोन, एड़पा पाली कमओन बाचका रहचस। हाँ, एड़पा पाली और गोहला उइया गे अड्डो हेंदोन और दुधी ओना गे एन, दुधी एन्दा गे एन ओय हेंदोन एन्ने बाचका रहचस। फिर अन्नेम बाचका रहचस कि 1 लाख चिओन होले, तो अन्नेम बाचका रहचस कि 1 लाख चिओन होले मोटरसाइकिल गुट्ठी भी हेंदोन और ट्रैक्टर गुट्ठी भी हेंदोन एन्ने बअर की बाचका रहचस। तो इसानुम ई टीप ती मुंजरी काली संगी बगरो, एन घोखदन के निम्है दौ कुना, ईद निम्है परवीन उराँव बअर कस टेलीग्राम चैनल, टेलीग्राम चैनल रई नम्है कुँड़ुख़ एजुकेशन चैनल दिम करके रई, कुँड़ुख़ एन्ने सर्च लौके एजुकेशन चैनल, है मला, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल, फिर अइय्यम कालके ज्वाइन मनके कालके, फिर व्हाट्सएप ग्रुप भी शेयर नंजका रई, अइय्या भी ज्वाइन मनके कालके। तो इय्या ता मेन्ता 20 गो रहचा, एकासे लग्गिया निमा गे, दौ लग्गिया का मलदौ लग्गिया, एन घोखदन का दौ लग्गिया होते। और इन्द्रिम नन्ना रई ओन्द एड़े बार ख़ेरिन बचना ले होना संगी बगरो निमा गे भी पुथी जुगाड़ नना की। और नेला ता मेन्ता रओ नम्है, इते रओ संगी बगरो, एका ख़ेरित रओ अदिन तेंगा चाहर कदन। और निमा गे एन्दराम भी डाउट इय्या एन्दराम भी डाउट रहचा या एस्तेम भी मेन्ता मेन्ना रई इते कुना, तो नीम ई हनी लॉटरी टीप ती मेना सकदर। निमा गे एसकानुम भी डाउट लग्गी लॉटरी टीप ती कि इसन एन्देर मंजा सर, होले नीम कमेंट नना की मेना सकदर, अदिक उतारा एन चिओन है मला, ई लॉटरी टीप ती। तो नीम दौ कुना बचआ की बरदर, तो अदिन नीम फिर ई मेन्ता मा मंजा तो एका ये डाउट लग्गी एकासे अदिन नीम कमेंट नना की मेना सकदर इन्ने लास्ट नू। तो पैरी ता, फिर पुतबेरी ता मेन्ता नाम एरदत गुचा नाम, पुतबेरी एरोत नाम, पुतबेरी ता नम्है मेन्ता रओ सर्च नू मल बारी नीलमणि बअर की रई। लॉटरी टीप एन्दरा सर्च नू मल बारी। उसे एंग्है के डालचका रई, टाइटल नू डालचका रई हुरमी पहें, सर्च नू मल बरआ हेलरकी रई, एरना मनो। तो नम्है पैरी ता रओ ठाकुर उन्दुल ठाकरनर, है मला, ठाकुर उन्दुल ठाकरनर। इते कुना नम्है रओ संगी बगरो ठाकुर उन्दुल ठाकरनर, है मला। मानिम ठाकरनर एन्ने करके रई। ई टीप रओ पुतबारी ता, जेके इता कुना भी ठाकुर उन्दुल ठाकरनर ख़ीरी तो मल्ला तिंका। इसानुम एन जे मनी निमा गे व्यवस्था नना की जुगाड़ नना की बचना मनो, और फिर उसके बाद इसन नाम हनी ननोत प्रैक्टिस सेट खाली ननोत, है मला, इसन प्रैक्टिस सेट ननोत। तो इदी ही नम्है तेंगालदन संगी बगरो, इदी ही नम्है रओ ठाकुर उन्दुल। एका एका संगी बगर बचचका रअदर, यस नू कमेंट नना, और ने ने मा बचचका रअदर, नो नू कमेंट नना संगी बगरो। पुतबेरी ही टाइम नम्है रात रई 7 पीएम ती रात रई 8 पीएम, इदी ती बग्गे हूँ कट्टी काली, 8:30 हूँ मनी काली, है मला। सोना झारखंड बचचका रअदस, ने ने बचचका रअदर यस नू कमेंट नना। कम से कम 10 गो संगी बगर हूँ बचचका रअनर, होले का दव इसन एरा हेलरकदन एन, सुषमा टोप्पो तो पाँच, छः, सात, आठ गो बचचका रअदर, नीम 10 गो बचचका रअदर तो अकय दव रई। और ठाकुर उन्दुल ठाकरनर, ईद नीम 10 झना बचचका रअदर घोखा लेवा, नीम 10 झना बचचका रअदर, 11 झन, 12 झन मंजकर केरकर, तो निम्है एका संगी बगर गुसन मल्ला, अबड़र एरा लेवा, ने ने बचचकी रई इसन ईरकर ले होचकर नीम, उपिंद्रास, अंजोरा, प्रमोद, जगरा, तो नीम एन्देर नना टेलीग्राम ग्रुप ती अबड़र की नंबर ओथरा लेवा, अबड़र गुसन फोन नना और उसके बाद पीडीएफ नेआ और एन्ने पोलदर ना होले टेलीग्राम ग्रुप नू नीकिम शेयर नना चिआ और नीम आ जमोर अपने अपने तंगआ तंगआ ती बचआ ओंगदर। है मला? ठाकुर उन्दुल ठाकरनर ई टीपन नाम, ई टीप ती मेन्ता एरोत पुतबेरी खेवा, तेन 25 गो मेन्ता कमना गही चिहुट ननोन। तो ई कत्था नम जैसे PDF गही कत्था चेरो होरबे कछनखरकत मुरुख धरी, हने महाबीर उराँवस ईरकन एन कि मुरुख धरी जोर नंजस आस, ढेर बग्गे PDF डालचका रहचस। जे अबड़र गे ढेर बग्गे संगी बगर गे सपोर्ट ख़क्खरा केरा तो मानिम अकय दव चिहुट रहचा। अधिक चड्डे एन भी आसिन धइन बाखदन जे तंग्है संगी बगर गही बग्गे ध्यान उइदस और अबड़र गही कत्था बेसे PDF ढेर बग्गे आस शेयर नंजका रहचस। तो ढेर बग्गे संगी बगर गे अकय दव मंजा केरा बचआ गे, टूड़ा बचआ गे, है मला। अन्नेम नीम भी संगी बगरो निम्है संगी बगर गे नीमिम नीमिम अगर एन्ने मदाइत ननोर मला, होले हुरमी गही जमो गही ख़क्खरओ कालो। तो एन्ने मदाइत नना नना नीम नना सकदर अक्कुन नीम। जैसे ठकोर उन्दुल ठकरनर, इदिन नीम ढेर बग्गे अक्कुन संगी बगर बचचका रअदर। तो नीम भी शेयर नना और ख़ा कला और निम्है ग्रुप कमचकन चिचका रअदन, तो आयते कुना नीम कछनखरआ, डिस्कशन नना एन्दराम गही टॉपिक लेकर के। और नम्है टीप स्टार्ट मंजा केरकी संगी बगरो, टीप अक्कुन स्टार्ट मंजा केरकी रई, तो एन घोखालदन कि हुरमी टीपन मुंजर की, हुरमी टीपन मुंजर की फिर नाम डंडी ती एरोत संगी बगरो, डंडी नम्है रई, डंडी पंडी आयते कुना भी मेन्ता ओन्द्रअर की अदिन भी मुंजना रई। फिर उसके बाद टूड़ुर पाड़ुर गही भी ते मुंजना रई। उसे नाम एरोत होले नम्है जे विषय रई, सब्जेक्ट रई, आद ढेर दिघा रई, और मा एरोत होले तो एन्दरा हूँ मल्ला। तो इसीलिए केरमे केरमे स्टार्ट नंजकदन, तो एन घोखार कदन अक्कुन टीप ते स्टार्ट नंजकदन, टीप ते, तो हुरमी टीपन नाम अक्कुन मुंजदत दिम चिदत। चाहे आयते कुना नाम सन्नी सन्नी दिम नॉलेज होदत, आयते मकिन, आयते कुना नाम एन्दर ननोत टच रओत, टच रओत होले नमा गे कोई दिक्कत मल मनो। और अब नम्है क्लास मुंजरआ लगी, नेका गे एन्दरा डाउट रई तो कमेंट नना की मेना, और ओन खेमा जमोत लाइक नना चाही इसन, नम 25 गो जमोत रअदत, पहें इसन कम से कम लाइक नना चाही संगी बगरो, इदी करे एंगा मोटिवेशन ख़क्खरई एन बअदन मला। कम से कम लाइक नना चिआ, ताकि एंगा गे तो दव लग्गो मला। एन व्हाट्सएप नंबर चेरो चिचका भी रहचकन, एंग्है व्हाट्सएप नंबर चेरो ता वीडियो नू एरके लेओ कि व्हाट्सएप नंबर चिचका रहचकन, और व्हाट्सएप नू एंगन ऐड नना चिआ उपेंद्रस बअर कादस, टेलीग्राम ग्रुप ते। तो टेलीग्राम नू हने ज्वाइन मना, फिर आयते कुना व्हाट्सएप ग्रुप नू व्हाट्सएप लिंक या व्हाट्सएप लिंक शेयर नंजका रई, आयते कुना नीम असन ज्वाइन मना कला संगी बगरो, है मला। तो नेला ता नम्है टॉपिक आदिम रओ संगी बगरो। और नेका गे एन्दरिम कत्था कछनखरना रई। नेला पैरी तो जगराम दौला सर बआलदस। चेरो माखा खेवा चिचका रहचकन एन व्हाट्सएप नंबर। तो ग्रुप नू निमा गे ऐड मनर की, उसके बाद ये कत्था कछनखरना रई, डिस्कशन नन्ना रई, एन तेंगदन संगी बगरो, डिस्कशन ननोर आर मेद्दो नू बग्गे कोरी। नीम लाखे सोचदर ते का आसिन मा तेंगोन, आसिन तेंगोन लास की फायदा रई, लेकिन ई कत्थन एन निमन तेंगदन, का दूसरारिन तेंगोर मला संगी बगरो होले निम्है प्रैक्टिस चा आद बग्गे मनते मनो, है मला। तो तेंगा, शेयर नना, कत्था कछनखरआ, मेन्ता नना आयते कुना ग्रुप नू, इन्दा मेन्ता मा बुझुरकर आ मेन्ता नना, और हने नना और अन्नु मल नन्दर होले इसन भी नना नीम, इया भी नना सकदर, इसन कोई दिक्कत मल्ला, है मला। और नेका गे एन्दरिम कत्था। टीप मुंजोत, उसके बाद नाम डंडी मुंजोत। तो अदी चलते नम्है स्टार्ट नंजकादन टीप ते, तो टीपन मुंजना गही चिहुट ननो। तो गुचा घोखदन की होरमर गही निम्है डाउट मुंजरा केरा। तो ठीक अन्ते होरमारिन इन्ना दव उल्ला और ओन खोआ होरमारिन जमोरिन जोहार। अब नम पुतबीरी बीरी फिर 7 PM नू फिर मोंजरा मनोत, अइय्यम नम्है जो कत्था मनो। पैरी अरा पुतबीरी एड़ो बेड़ा ता तो निंगा गे तो पता रई होते सुषमा बआ लगी का पैरी अरा पुतबीरी एड़ो बेड़ा ता क्लास। तो एकासे का एन तिंगकरदन कि पैरी बीरी नम्है 5 AM ती 6 AM money, यानी 6 बा 6:30 भी कट्टी काली, 1.5 घंटा, 1-1.5 घंटा क्लास मनी काली, ईद मंजा केरा पैरी ता, और ईद मंजा केरा इसन हनी पुतबीरी ता क्लास 7 PM ती 8 PM या तो नीम 8:30 हूँ बआ ओंगदर, यानी 1 से 1.5 घंटा की नम्है क्लास मनी दिम काली। सब्जेक्ट सर, तो अचानक टीप, फिर अचानक हनी डंडी एन्ने दव मल मनो कालो। ईद नम्है अक्कुन टीप ते चलआ लगी तो टीप ते दिम चलरओ मला। अक्कुन एन तिंकन टॉपिक मेना लगी सर, तो अक्कुन एन एकासे तिंकन का ठकोर उन्दुल ठकरनर अइते कुना मेन्ता रओ, आद रओ नम्है पुतबीरी ता रओ। और एन्ने मेन तेंगते कालोन संगी बगारो, एन्ने मेन तेंगते कालोन का अक्कुन पैरी एन्देर मनो, पुतबीरी एन्देर मनो, अदिन तेंगते कालोन। अच्छा, हूँ तो ठाकुर, फिर उसके बाद एन्दरा मनो अदिन नीम मेना हेलरदर। तो ठीक रई, अक्कुन अधिक तो एंग्है गुसन गुचा अन्ते तब ठीक, जमोरिन दव उल्ला जोहार।